वन्दे देवोमापतिं सूर्यगुरो वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरां वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यास्ताङ्कवन्निधयतां वन्दे वृन्दाव्यां वन्दे भद्रनाश्रियं च वरदां वन्दे शिवां शङ्करं ध्याये नित्यं महेशं रजतगिरिवां चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परस्मैकपराभीतिहस्तां प्रसन्नां पदमासेनं समन्तात् स्मरणेर्व्याकृतिं वसानं विश्वाद्यं विश्ववेदं निखिलभावां पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ॐ नमः पार्वतीपते हर हर महादेव नमः पार्वतीपते हर हर महादेव हरि ओम नमस्ते भूर्भुवः स्वः नमस्ते रुद्रमन्यवपुतोदयिकवे नमः आव्यानुतते नमः जातेर्प्रसिवा तनूरघोर आपकाशिनी भयानस्तन्वासन्तमया गिरिसन्ताभिजागसे जामिगुङ्गे सन्तास्ते विवर्गस्तवे श्रीवाङ्गिरिकृतां गुरुमाहि गुरुसे गुरुकञ्जगत शिवेन वचसा त्वा गिरिसा च वदामसि जदानः सर्वविजगतयक्ष्मं सुमन असत अद्यवोचराधिपता प्रथमो देव्यो विकत आहिश्च सर्वं भयं सर्वासुदादुदान् धराजे परासुव वसोजस्ताम्रो अरुण उतर्भ्रो सुमङ्गल जय जय रुद्रा विनो दिक्षुश्रिता सहस्रसो एकामुहेण इमहे असोचे वसत्पतिनीलग्रीवो विरोहिता उदैनन्दोपा अद्रिसन्नोदार्ज सदृष्टो मीडयादिनः नमोऽस्तु नीलमेवाय सहस्राक्षाय मीडुके अधोजे अस्य द्वानो अन्वेभ्यो करन्नमः ब्रह्मचरन् वनस्वमभयो राज्ञो जाम जास्यते हस्तैकवः पराता भगवो भव विद्यन्तनो गपदिनो विचल्लो मानवा उत अनेशन्नस्य आयिकव आमोरस्य निकन्दति जाते बिम्मि कृष्णमस्ति बभूवते कनो दयास्मान् स्वस्वमयमया परिभुज परिते तन्वनो एवेस्मान् मृत्वं स्वतः अधो जयिकुदिस्तवारे अस्मिन्निधेतं अवर्त्यादष्टवं सहस्राक्षसते भूते श्रीजलयानां मुखासिको नः सुमना भव नमस्तायुधाय नाथदाय धीमहि उभाभ्यं नुदते नमो बाहुभ्यं तव अन्वनि मानवन्तमुतमानो अद्भुतं मानक्षन्तमुतमान उक्षितं मानो अधीः पितरं नोतमातरं मान प्रियास्तन्नोर्गरीरिका मानस्तो केतनये मान आयुधिमान गोकुमानो अस्वे गुरीरिका मानो वीरारुद्रभामिनो पतिरेऽर्कमन्दा सदविद्वा हवामहि नमो हिरण्यवाहवे सेनान्ये सञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सर्विन्द्राय द्वितीमते परीणां पतये नमो नमो हरिकेशायोपवेदिने पुष्टानां पतये नमो नमो कलुषाय व्याधिनीनां पतये नमो नमो पवस्याहेते जगतां पतये नमो नमो रुद्राय तदायिने नेत्राक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय देवानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये विक्राणां पतये नमो नमो भुवन्दये वायुस्थितायोगरीणां पतये नमो नमो मन्त्रिदेवानि चाय दक्षाणां पतये नमो नमः कुचेर्मुखाय गन्धयते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय दया दावते स्वानां पतये नमो नमो न सहमानाय व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निरङ्गिणे भगुभायस्तेनां पतये नमो नमो निजेरवे परिचराय रण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो निरङ्गिणे गुदिमते तस्कराणां पतये नमो नमः क्षमानाय जागे नमो नमः शिवाभ्यो दिराकुचन्द्रोष्णानां पतये नमो नमः शिवभ्यो शिवभ्यो नकञ्चाभ्यो वृत्तिन्तानां पतये नमो नमः हरि ओम श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः पार्वती पतये हर महादेव शंभो।